दिने स्वप्ना बजार रे परिबा किणवा समय रे अनिता सहित तार देखा हैला। अरे अनिता भौणी तमे केमिति अछ? मु तो भल अछि स्वप्ना, एबे तमे कुह तमे केमिति अछ? कौन आउ कहबी भौणी, बस ठीक ही अछि। कौन हेछि स्वप्ना, दुखी जणा पड़ुछ? सब किछि ठीक अछि त? कौन आउ कहबी भौणी, से कथा कौन कि आम कुकुड़ा पालनर व्यवसायटा ठीक भाबरे चालू नाही। मु किछि जानि पारुनी जे एबे कौन करिबी बोली। अरे भौणी मोर भी ठीक सेमिति होउची। मु किछि जानि पारुनी जे आजिकाली कोन सब होउची, के जानि कारबार भी भल होउनी। अनिता तमे काहारी को जानिछ कि जे आम समस्यार समाधान करि परिबो? हाँ स्वप्ना तमे ठीक कहिछ। मु तो आज ही सोनिया दीदी पाखकु जीवी। सुनुची तांको कुकुड़ा पालनर व्यवसाय पूरा पूरी ठीक चलीची। आहुरी मध्य तांकर कुकुड़ा पालन उपरे बहुत ज्ञान अछि। भाबुची से ही हमकु ए विषय सहायता करिवे। ताहले तो आमे तांको पाखकु जीवा निहाती दरकार। अनिता एवं स्वप्ना दी जण सोनिया को घर को गले। अरे कथा कौन स्वप्ना एवं अनिता दी जण एका सहित एठी सबु ठीक अछि तो? हाँ दीदी तुमको किछि पचारिबार थिला तो सेइत पई आमे आसीचु। हाँ कुह कुह कौन पचारिबार अछि? दीदी आमर कुकुड़ा व्यवसाय ठीक भाबरे चालू नाही। एथिपाई आर्थिक अवस्था भी ठीक रहुनी। किछि बुझी पारुनी जे एमिति काहेकि होउची बोली। हाँ सोनिया दीदी एमिति कोठी कम रहिला जे आम व्यवसाय जम्मा भी आगको बढ़ुनी। एबे तमे ही हमको किछि सहायता करि परिबो। अरे तमे दी जण एते दुखरे रुह नाही। तमको जणा थिबो किछि दिन आगरु मो भी बहुत कष्ट रे थिली। आउ कुकुड़ा कारबार मध्य संभाली पारु नथिली। तापरे मते मीनू दीदी कहिले जे कुकुड़ा पालन पाई किछि नीति नियम प्रति ध्यान देबा बहुत जरूरी। सी एमिति कौन कहिले दीदी? जेमिति कि जैव सुरक्षा को पालन करिबा, आउ को प्रजातिर कुकुड़ा कोउथि पाई भल हेइथाय। जेमिति कि केउ प्रजातिर कुकुड़ा अधिक अंडा दियंती एवं केउ प्रजातिर कुकुड़ा केवल मांस पाई व्यवहृत होइथाय। सोनिया दीदी ए सब विषय तो हमको जणा नाही। आपण कोन कहि परिबे कि हमको केउ प्रजातिर कुकुड़ा रखिबा को पड़िबो आ कोउथि पाई रखिबा दरकार? हाँ स्वप्ना, किंतु सर्वप्रथमे मते कुह जे तमे कोन कुकुड़ार जैव सुरक्षा नीति नियम घरे पालन करूछ? हाँ दीदी आमे कुकुड़ा पालनर जैव सुरक्षा को खूब भल भाबरे ध्यानर सहकारे पालन करूछु। तथापि आम कुकुड़ा 6 टारु 7टी अंडा दउची, जोथि पाई ना अंडा अधिक मिलुची ना बिक्री पाई कुकुड़ा बाजार को बेसी परिमाण में बाहरी पारुची। अनिता तमे जदि मो कुकुड़ा भाड़ी को देखिबो तेबे केवल देसी कुकुड़ा ही पाइबो। हाँ दीदी देखुछु तो सेया, हेले यार अर्थ कोन? स्वप्ना देसी कुकुड़ांक ठारो अंडा एवं मांस दुईटी जाक भल भाबरे मिले। आउ ए जातिर कुकुड़ा बाजार रे बेसी दाम रे बिक्री हुअंती। भल दाम रे बिक्री हुअंती यार अर्थ कौन दीदी टिके बुझे कि कहबो? जेमिति कि तम पाखरे 5टी देसी माई कुकुड़ा अछंती जे कि थर को 12 रु 15टा अंडा दियंती। तार अर्थ गोटिए कुकुड़ा वर्ष को 36टा अंडा देइथाय, जेउथिरे हाराहारी 18टी अंडारु छुआ बड़ होई बिक्री उपयोगी होई जाइथिबो। आउ तमे ताको बाजार रे अधिक दाम रे बिक्री करिवो। अच्छा दीदी बाकी बळका अंडा गुडी का कोन हेइथाय? अरे स्वप्ना 3 रु 4टा अंडा सेथिरु भल आसी थाए। आउ किछि खराब भी हेइ जाय। आउ बेले बेले तो किछि पशु पक्षी मध्य खाई दियंती। अच्छा दीदी गोटे कथा कुह तो 18टी कुकुड़ा को आमे केमिति बिकिबा आउ को दाम रे? जदि तमे एही 18टी कुकुड़ा को बिक्री करूछ, प्रथमत ताको 1 किलो हेला बेलको बिकिबो, जहा कि बाजार रे जियंता 300 टंका प्रति किलोग्राम हिसाब रे बिक्री हेइ परिबो। आउ जदि तांको किछि दिन परे आहुरी मोटा करी बिक्री करिवो तो एहा 1.5 किलो हिसाब रे होइथिले किलोग्राम हिसाब रे 400 टंका रे बिकिबो। जदि तमे 18टी कुकुड़ा को 1.5 किलोग्राम बेलको बिक्री करिवो, 18टी कुकुड़ा रु मोट 7200 टंका पाइबो। एबे ए कथा तो हेला गोटे कुकुड़ा रु। टिके भाबो तो जदि तमे एमिति 4 टिके 5टा कुकुड़ा पालन करिवो तेबे वर्ष को 36,000 टंका खूब सहजरे मिली परिबो। अरे हाँ सत कथा तो आमे तो एमिति चिंता करिनु जे एमिति भी हेइ पारे। हाँ स्वप्ना आमको तो एते कथा जणा भी नथिला,
କିନ୍ତୁ ଦିଦି ଆଉ ଗୋଟେ କଥା, ଯଦି କାହାକୁ କେବଳ ଅଣ୍ଡା ଦରକାର ଅଛି ତେବେ ତାକୁ କୋଉ ପ୍ରକାର କୁକୁଡ଼ା କିଣିବା ଦରକାର ଆମକୁ ଟିକେ କହିଲେ। ଯଦି କେହି କେବଳ ଅଣ୍ଡା ପାଇଁ କୁକୁଡ଼ା ପାଳନ କରିବ ତେବେ ସିଏ ଲେଗନ୍ କୁକୁଡ଼ା ପାଳନ କରିବା ଦରକାର। ଲେଗନ୍ କୁକୁଡ଼ା କଣ? ଇଏ କୋଉ ପ୍ରକାର କୁକୁଡ଼ା? ଆମେ ତ କେବେ ଶୁଣିନୁ ଏ କଥା। ଏହି କୁକୁଡ଼ାର ପରର ରଙ୍ଗ ଧଳା ଆଉ ତାଙ୍କ ଦେହର ରଙ୍ଗ ସାମାନ୍ୟ ଧଳା ଏବଂ ହଳଦିଆ ରଙ୍ଗର ହେଇଥାଏ ଆଉ ତାଙ୍କ ଶରୀର ହାଲକା ହେଇଥାଏ। ଲେଗନ୍ କୁକୁଡ଼ାକୁ ତ ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି କାହିଁକି ନା ଏହି କୁକୁଡ଼ା ବର୍ଷକୁ 300 ଅଣ୍ଡା ଦେଇଥାଏ। ହଁ, 300 ଅଣ୍ଡା? ହଁ ଅନିତା ଭଉଣୀ, 300 ଅଣ୍ଡା ଦେଇଥାନ୍ତି ଆଉ ବଜାରରେ ଗୋଟେ ଅଣ୍ଡାର ଦାମ 6 ଟଙ୍କା। ତେବେ ହିସାବ କରି ଦେଖ ତ, ଗୋଟିଏ କୁକୁଡ଼ାରୁ ବର୍ଷକୁ 1800 ଟଙ୍କା ଆୟ ହେଇପାରୁଛି। ତେଣୁ ଯଦି ତମେ 4 ରୁ 5ଟା ଲେଗନ୍ କୁକୁଡ଼ା ରଖିବ ତେବେ ବର୍ଷକୁ ତମେ 9000 ଟଙ୍କା ଖୁବ ସହଜରେ ଆୟ କରିପାରିବ। ଆଚ୍ଛା ଦିଦି, କାହାରିକୁ ଅଣ୍ଡା ଏବଂ ମାଂସ ଦିଟା ଯାକ ଯଦି ଦରକାର ପଡେ ତାହେଲେ କଣ ବନରାଜ ଆଉ ଦେଶୀ କୁକୁଡ଼ା ସେ ଦିଟା ଯାକ ରଖିପାରିବ? ନାଇଁ, ସେମିତି କିଛି ଜରୁରୀ ନୁହଁ। କିନ୍ତୁ ଯଦି କାହାକୁ କେବଳ ଅଣ୍ଡା କାରବାର କରିବାର ଅଛି ତେବେ ତା ପାଇଁ ଲେଗନ୍ କୁକୁଡ଼ା ହିଁ ଜରୁରୀ। ଯଦି କାହାରିକୁ 2ଟା ଯାକ କାରବାର କରିବାର ଅଛି ତେବେ ଦେଶୀ କୁକୁଡ଼ା ବି କିଣିପାରିବ ଆଉ କେବଳ ମାଂସ ପାଇଁ ବ୍ରଏଲର କୁକୁଡ଼ା ମଧ୍ୟ ତମେ କିଣିପାରିବ। ଏଇ ନାଁଟା ତ ମୁଁ ଶୁଣିଛି କିନ୍ତୁ ଜାଣିନି ଯେ ଇଏ ଦେଖିବାକୁ କେମିତି। ହଁ ସ୍ୱପ୍ନା, ଠିକ କହିଛ ତମେ। ଏଇ ପ୍ରଜାତିର କୁକୁଡ଼ାର ପର ଧଳା ହେଇଥାଏ ଆଉ ଧୂସର ରଙ୍ଗର ଦେହ ହେଇଥାଏ। ଏଇ ରଙ୍ଗର କୁକୁଡ଼ା କେବଳ ମାଂସ ପାଇଁ ଦରକାର ହେଇଥାଏ ଆଉ ବଜାରରେ ଏହାର ଦାମ 180 ଟଙ୍କା କିଲୋ ପ୍ରତିରେ ବିକ୍ରି ହେଇଥାଏ। ଆଚ୍ଛା ଦିଦି, ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଆପଣ ଆମକୁ କୁକୁଡ଼ା ପାଳନ ବିଷୟରେ ବହୁତ ଜାଣିବା କଥା କହିଲେ। ଏବେ ଆମେ ବି ଆପଣଙ୍କ ପରି କୁକୁଡ଼ା ପାଳନ ବ୍ୟବସାୟ ଭଲ ଭାବରେ କରିପାରିବୁ। ହଁ ଦିଦି, ଆପଣଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ। ଏବେ ମୁଁ ଘରକୁ ଯାଇ ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ସବୁ କଥା କହିବି। ଠିକ ଅଛି ଅନିତା ଏବଂ ସ୍ୱପ୍ନା। 8 ମାସ ପରେ ଅନିତା ଆଉ ସ୍ୱପ୍ନା ନିଜର କୁକୁଡ଼ା ପାଳନର ବ୍ୟବସାୟ ପୁରାପୁରି ଠିକ ଭାବରେ କରୁଛନ୍ତି। କୁକୁଡ଼ା ବ୍ୟବସାୟ ପାଇଁ କୋଉ ପ୍ରକାର କୁକୁଡ଼ା କିଣିବା ଦରକାର? ଏମିତି କୁକୁଡ଼ା କିଣିବା ଦରକାର ଯୋଉଟା କି ଲାଭଦାୟକ ହବ। ଯଦି ଅଣ୍ଡା ବ୍ୟବସାୟ କରିବାର ଅଛି ତାହେଲେ ଲେଗନ୍ କୁକୁଡ଼ା କିଣିବା ଦରକାର, କିନ୍ତୁ ମାଂସ କାରବାର କରିବାକୁ ଅଛି ତାହେଲେ ବ୍ରଏଲର କୁକୁଡ଼ା କିଣିବାକୁ ହବ। ଆଉ ଅଣ୍ଡା ଓ ମାଂସ ଦିଟି ଯାକ ବ୍ୟବସାୟ କରିବାର ଅଛି ତାହେଲେ ଦେଶୀ କୁକୁଡ଼ା କିଣିବା ଦରକାର। ତା ସହିତ କୁକୁଡ଼ାର ଜୈବ ସୁରକ୍ଷା ପ୍ରତି ଧ୍ୟାନ ଦେବା ଜରୁରୀ, ଯାହାକି କୁକୁଡ଼ା ରୋଗରୁ ବଞ୍ଚି ପାରିବେ ଆଉ ବ୍ୟବସାୟ ବି ଭଲ ଭାବରେ ଚାଲିପାରିବ।